ब्रेकिंग न्यूज़ नाज़रीन। नव ॻोठ वाहर जे आसिरे में वेठल बोर मुतासिरनि मथां भित किरी पई, माउ धीअ फ़ौत। ॻोठ अब्दुल गनी चांडियो में दरिया में चाढ़ सबबि ख़ौफ़ में वरितल बोर मुतासिरनि मथां घर जी भित किरी पई। भित किरण सबबि अजमल चांडियो जी घरवारी ऐं संदसि 3 वरिय जी मासूम नियाणी अलीज़ा चांडियो दॿिजी फ़ौत। बोर जे ख़ौफ़ घर डाहे समूरो सामान ॿाहिरि कढी रखियो हो, रुॻो लिंटे वारी भित रहियल हुई ॻोठाणो। ब्रेकिंग न्यूज़ नाज़रीन, जेका हिकु दफ़ो ॿीहर दोहराईंदा हलूं। नव ॻोठ वाहर जे आसिरे में वेठल बोर मुतासिरनि मथां भित किरी पई, माउ धीअ फ़ौत। ॻोठ अब्दुल गनी चांडियो में दरिया में चाढ़ सबबि ख़ौफ़ में वरितल बोर मुतासिरनि मथां घर जी भित किरी पई। भित किरण सबबि अजमल चांडियो जी घरवारी ऐं संदसि 3 वरियनि जी मासूम नियाणी अलीज़ा चांडियो दॿिजी फ़ौत। बोर जे ख़ौफ़ में घर डाहे समूरो सामान ॿाहिरि कढी रखियो हो, सिर्फ़ु हिकिड़ी भित रहियल हुई ॻोठाणो। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।